नमामि वेदत्रयलोचनं तं नमामि मूर्तित्रयवर्जितं तं नमामि पुण्यं सदसद्वतीतं नमामि तं पापहरं नमामि नमामि विश्वस्य हितैरतं तं नमामि रूपाणि बहुनि दत्ते यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेता नमामि तं विश्वपतिं नमामि विघ्नेश्वरं सम्प्रति हव्यकव्यं तथागतिं लोक सदाशिवो यः आराधितो यश्च ददाति सर्वं नमामि दानप्रियमिष्टदेवम् नमामि सोमेश्वरमस्तु तन्त्रमुमापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वर नन्दिनाथं पुत्रप्रियं तं शिरसा नमामि।